जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हरे 23 फरवरी अउ हरे एकर जन्मदिन। त एला एकर जन्मदिन के बहुत बहुत बधाई। भगवान से आशा है कि ये हमेशा इसी जिंदगी भर खुश रहे, आगे बढ़त रहे। अउ आपो मन आशीर्वाद देहू संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप सब झन के, आप मन के अपन चैनल कविता वर्मा सीजी ब्लॉग्स मा। आशा हे संगवारी हो, आप सब्बो झन स्वस्थ होहू, मस्त होहू, बढ़िया होहू। हमन भी अच्छा हन संगवारी हो। अउ आज मोर बर्थडे हरय, त मोला विश कर डरिस। अउ आज माँ के भी जन्मदिन हरय संगवारी हो, त मैं वीडियो के माध्यम से माँ ला भी ओखर जन्मदिन के बहुत बहुत बधाई देवत हव संगवारी हो। आप मन भी मोर माँ ला बधाई दुहू। Happy birthday to you माँ। Happy birthday to you माँ। अउ एती शुभम बजावत हे ताली, देख सकथव संगवारी हो, कई बड़े कॉमेडी हे यहाँ। अउ एकर काम म जाए के टाइम हो गया संगवारी हो, त यह काम म जाए बर निकलही। मैं बोले हव कि आज मोर बर्थडे, त मोला विश नहीं करत हस, अइसे कहिके, त कर डरे हव। 12 बजे कर डरे हव। रात के 12 बजे कर डरे हव कहिसे। ओ दे, ओ कहात, महू कर डरे हव कहात हे। ए पढ़त रहिस संगवारी हो, जागत रहिस त यहू चिल्लाइसे, अउ अनु भी चिल्लाइसे। रात के 12 बजे मोला एमन सब झन चिल्लाइसे वे, हैप्पी बर्थडे, अइसे करके, मतलब मोला बर्थडे विश करिस संगवारी हो। त सब्बो झन ला धन्यवाद, अउ अइसने मया दुलार अउ सपोर्ट बनाए रहू संगवारी हो, अउ अइसने अच्छा अच्छा वीडियो मैं आप मन बर लावत रहूँ। अउ आज के मोर दिन कइसे रही, देखू आज के पूरा ब्लॉग म, अउ हमन बर्थडे कइसे मनाबो, कइसे सेलिब्रेट करबो, वहू ला ए वीडियो म आप मन ला देखे बर मिलही ना जी। हाँ। अउ मोर संगवारी मन आही, तेकर मन से आप मन ला मिलवाहूँ। हाँ। संगवारी हो, का बोलथे ना, मोर पतिदेव है ना, तोर बर्थडे त तोर बर्थडे केक ला तें ह मत बना, मैं ह बनाहूँ, अइसे कहिके रात को भिड़े रहिसे। अउ का बोलथे, मोला पूछ पूछ के करत रहिसे, बहुत टाइम ले ना मोला कुछु ल छुअन नहीं दिसे, बहुत अकन ला करिसे संगवारी हो। लेकिन जे इंसान देख कुछु भी चीज ला सीखे नहीं रहिबे, चलो ओकर बर करहूँ कहिके वो आगे बढ़ गे, वही बहुत बड़ी बात है। मतलब करिस बेचारा, बहुत कुछ ला करिसे, अउ थोड़ा लास्ट चांस में मतलब कुछ कुछ ला नहीं कर पाइसे, तेला मैं करे हूँ। लेकिन मोर बर्थडे के केक ला मोर मयारू ही बनाए हे संगवारी हो, मोर पतिदेव बनाए हवे। दिखाहूँ फुल, का बोलथे, वीडियो में डाले हव रात के, वो का का करत रहिस तेन ला बेचारा हड़बड़ हड़बड़ करे का पहली बार करिस हवय। देखा जरूर मोला करत, मैं करव त संडे के जब घर में रहे त, अउ अइसे बनाए नहीं रहिसे, पहली बार बनाए हवे। देखो संगवारी हो, मैं दिखाहूँ जरूर मोर बर्थडे के केक ला, ठीक है ना। लेकिन मोर मयारू बनाए हे बेचारा हा, कइसे बने हवय वो तो रात के पता चलही, ठीक है। बताहूँ आप मन ला भी कि कइसे बने हे, अउ फोटो दिखाहूँ कि कइसे कइसे टाइप के मतलब बनाए हन तेला। सिंपल से बनाए हो संगवारी हो, है ना। अरे हो, अतेक रात के बज गे लगभग, अभी बजने वाला है कितना, 12:30 होने वाला है। अउ ये बेचारा का काम करत देख सकत हो, ये दे, ये देखा संगवारी हो, ये ह बनावत हे केक। मोर से पूछ पूछ के, तोर बर्थडे त ते नहीं बनावस, मैं बनाहा कहिके। ये ह सीखत भी हे अउ बनात भी हे संगवारी हो, समझबे त फर्स्ट बार हे। कइसे जी, काबर बनावत हस ते ह, बता ना। तोर बर्थडे कहिके। मोर बर्थडे त मोला मत बना, ते ह मैं बनाहा अइसे कहिके। तो सुबह लेट हो जाही केक ला संगवारी हो, या मैं रात के बना के रखूँ अइसे कहिके। देखो ये दे, ये बेचारा हे, ये दे मोर बर केक बनाए के तैयारी करत हे संगवारी हो। ये दे ना जी। हाँ। पूरा केक बने के बाद दिखाबो ना आप मन ला। हाँ। ये दे बर्थडे केक ला मैं बनाहा कहिके अपने बनावत संगवारी हो, मैं नहीं बनात हूँ। ये दे देखो, अउ मोला छुअन भी नहीं दत ना कि ते बता, बस मुँह से बता, अउ मैं सब ला करहूँ कहाथे। कइसे? हाँ। ने बोला था ना? खुद सा। अरे हो, एकर उई उई बाजे के चालू हो गए। ये दे मस्त क्रीम फेंटत हे, ये दे देख सकत हो, बेचारा डर्रा डर्रा करत, पहली बार करत, तेकर सेती ना जी। हाँ। पहली बार करत तो भी चीज में डर लगथे ना संगवारी हो। हाँ, सही बात है, करत हे वही बहुत है। ये देखा संगवारी हो, एकर क्रीम फेंटे के चालू हो गया है, ये दे, ये दे। अउ एती बर केक ला, ये दे बेक होए बर रख डरे हवय चूल्हा मा। गाँव में अपन मइके में रहत इहाँ से, अउ यहाँ हव तो थोड़ा बहुत अलग तो लगहीच ना, है ना। तो पता नहीं आज मोर, खैर सुबह से अच्छा जात हे मोर दिन ह। अब भगवान के दया रही, आशीर्वाद रही, मोर पूरा दिन अच्छा जाही, मोर पूरा साल अउ जिंदगी भी अच्छा जाही। जब भगवान के हाथ रही हमर सिर म, त भगवान के आशीर्वाद रही त कुछु नहीं हो सके कोई ला, है ना संगवारी हो। तो देखथन मोर आज के दिन कइसे रहिथे, अउ आप मन ला ब्लॉग म मोर पूरा दिन देखे ला मिलही, है ना संगवारी हो? हाँ, चलो संगवारी हो, मैं अपन बाकी के काम बुता ला कर लेथों खतम, फिर मिलहूँ काम वाम खतम होए के बाद, तब फिर शाम के मिलबो संगवारी हो। अभी बाय बाय। देखो, आज मेरी भाभी का बर्थडे है और भैया भाभी आए हैं माता रानी की पूजा करने। भैया सुबड़ी भाग रहा है, अभी पूजा करने वाले हैं गाइस। दिया जल चुका है। यस। 2 रुपया में आए एक दिन के। तो गाइस, पूजा आरंभ हो चुका है। शांति से आप भजन सुनिए। आइसक्रीम वाला। तो गाइस, जैसे कि देखो, अगरबत्ती अब खोजने जा रहे भैया। ये बजरंग बली। वैसे ये दुर्गा मैया। दिल साफ रहना चाहिए बेटा। नहीं है। बचपन से। पानी है। तो गाइस, देखो, माथा टेक रहे हैं आप। जोर से बोलो, जय माता दी। नीचे कर, नीचे कर, नीचे कर। तो गाइस, देखो, ये भी लड़का है हमारे बाबू पूजा करने के लिए। सुबह में इसको जबरदस्ती ला, रोने लगा ये। तो हमारे भैया भाभी का पूजा संपन्न हो चुका है। मोर जन्मदिन रहिसे, तेकर सेती सुबह का नावा बोलत रहेन, मंदिर नहीं आ पाएन, त अभी आए रहेन ना जी। घर के पास में ही है, घर से लगे हुए मंदिर में आए रहेन संगवारी हो। ये दे संगवारी हो, हमन बर्थडे सेलिब्रेट करे के चालू कर रहे हन। सब कोई आगे, जिन जिन ला बुलाए रहे हन, ज्यादा झन तो नहीं बुलाए रहे हन, बस कोई कोई भैया दीदी मन बस आए रहिस हवय, मतलब मुन्नी मन ह, और यही आसपास के दे दो तीन झन सहेली मन आए रहिस हे बस, और हेमंत भाई आए रहिस हे, और सोहन भाई और देवेन भाई, फिर कोई नहीं, बाकी हमन घर के रहेन संगवारी हो, ये दे। तो अभी जस्सू बैठ गए हे ये दे, और मुन्नी के भाई मतलब दादू ला ये दे लाए बर गिसे हे, ये दे देखो, ये दे आगे। ये देखो संगवारी हो, हमर बर्थडे चालू होने वाला है। तो वीडियो आप मन ला कैसे लगे, कमेंट करके जरूर से जरूर बताहू संगवारी हो। आप मन भी एंजॉय करहू मोर बर्थडे में, आप मन भी शामिल हो हैं, ऐसे समझ लो संगवारी हो वीडियो ला देख के, ठीक है ना। ये दे मोर पति देव है, मैं मोर पूजा करत हे। बाबू हा दिया ला पकड़े लगत रहिस, काबर कि वो जलत रहिस ना, तो का चीज कि वो पकड़े लवाए। ए देखो संगवारी हो, ये पूरा टीका लंबा से लगा दीजिए। और ए दे संगवारी हो, ए मेर मोर मयारू ह जो गिफ्ट लाए रहिस हे मोर बर, ओला मोला दिस हवय, त thank you ji gift बर। अच्छा, फोटो खींचा। ये दे संगवारी हो, एमे थोड़ा बहुत ये दे फोटो वोटो खिंचवाए हवन। ये देखो दोनों कोई हवन पाए हवन, त मनीषा करा जाहूँ बोलत जस्सू ह, बाबू शक्ल देख के बार बार मुड़त रहिस संगवारी हो पीछे साइड, वो पकड़े बर ऐसे करके, वो दे देख सकता। त ये दे थोड़ा सा मेर फोटो वोटो खिंचवाए हे संगवारी हो हमन ह। ये दे संगवारी हो, ये मोर चाची ह और दीदी है ना, ये दे मोला टीका वगैरह लगात रहिस हे। और ये दे अनु भी संगवारी हो, इही मेरा तीनों कोई ये मन ह मोला टीका वगैरह लगात रहिस हे। और निन्नी और माऊ दे बैठे संगवारी हो मेरा। और नीरज ह मोला देख के भागत रहिस हे, दो तीन बार मोला देखा तो फिर पल्ला भाग जाए, पर रूम में घुस जात रहिस हे। स्लो मोशन बना भाई, स्लो मोशन। अभी तो नहीं, अभी तो भाई। एक नंबर। चक्कर लाइट की रवा डाले। तो सोएगा क्या? सोएगा? अभी ओ, बेरी को दे दे, बेरी को खिलाएगी बेटू। हाँ, खिला दे उसको, खिला दे। बेरी को खिला, चाची को। हैप्पी बर्थडे बोल देना। नहीं बोलते। फोन में बोलिस हे। एदे संगवारी हो, ए मेर हमन ए वाला वीडियो में फास्ट कर दे हों संगवारी हो। ओला मैं केक काटे बर बुलात रहे हों, ओ नहीं आत रहिस हे, ओ आइस हे ना, जब ओला बुलाए हों, ओ आइस हे जिद करे, तेकर बाद दोनों को एदे एक साथ काटे हन संगवारी हो। अउ मोर केक ह कइसे दिखत हे, आप मन बताहू जरूर संगवारी हो। सिंपल से बनाए रहे हों, मतलब मोर मयारू बनाए रहिस हे अउ थोड़ा बहुत मदद मैं करे रहे हों। देते, देते। एदे संगवारी हो, ए मेरन शुभम भाई हा, अउ हेमंत भाई, अउ देवेन भाई, तीनों कोई आए रहिस हे मोला गिफ्ट दे बर कहिके। एदे त फोटो भी खिंचवाइस हवय, अउ एदे टीका वगैरह लगात रहिस संगवारी हो, तीनों कोई मोर में देखो एदे। Thank you भाई, तीनों कोई ला। एदे संगवारी हो, ए मेरन चाची ह मोला गिफ्ट दिस हे। Thank you चाची। बिचारी ह, मैं जब से आए हूँ तब से मतलब माँ टाइप से लगथे ह, मस्त हे। मतलब गाँव से आए हूँ, अतना दूर हूँ, माँ मन नहीं हे, मतलब चाहे मोर ससुराल के माँ के, चाहे मायके के माँ, दोनों नहीं हे, लेकिन ये बिचारी ह मतलब मोला माँ जैसे ही लगथे, माँ ही है चाची भी ह। अच्छा से मतलब मोर साथ बात वात सब चीज अच्छा करथे संगवारी हो। मतलब ए मोला अपन माँ ही जैसे लगथे, वो दोनों माँ जैसे एक भी ह माँ हरय। त thank you चाची, मोर हर चीज म मदद करथा, तेकर सेती ए वीडियो के माध्यम से चाची मैं तोला बहुत बहुत धन्यवाद देवत हूँ। ए मेरन न संगवारी हो, दीदी हा अउ निन्नी हा मोला गिफ्ट दे बर कहिके आए रिहिस हे। Thank you निन्नी, thank you दीदी। Thank you निन्नी। अरे मेरा बाबू देने वाला था। यहाँ पास न संगवारी हो, एदे सोहन भाई ह भी आए रिहिस हवय, गिफ्ट के रूप में जो भी दे बर, एदे फिर फोटो खिंचवा के भी आइस हे। ए मेरन देखो संगवारी हो, एदे लास्ट म मोर मयारू ह आए रिहिस हे अपन गिफ्ट ला मोला दे बर, ओ मेर दे डर रिहिस हे, फिर भी से एदे अउ Happy birthday to you. ए देखा संगवारी हो, एदे हमर सब संगवारी मन आए हे, अउ एदे दीदी हा, अउ एदे चाची हा, सबले बड़े संगवारी ही बिचारी हवय। अउ एदे मोर संगवारी मन आए हे। निन्नी देख, चल जय जोहार बोल दे, जय जोहार बोल दे निन्नी, कैसे बोलती है निन्नी? हाँ, एदे संगवारी हो, देखत नहीं अभी, देखना, देखो वीडियो में देखो, कहाँ आई है, कहाँ आई है, बता ना। हाँ? बता ना। ले बेचारी नहीं बताऊँ कहाँ थी। जस्सू, जस्सू बोल दे। का बोलती है? जसू, चल बोल दे, कान्हा बोल दे बेटी। अरे, कान्हा बोल दे। कान्हा, बोल तो। देखा ना। बोल ना। बोल दे, कान्हा। बेचारी। ए दे संगवारी हो, मैं बोले रहेंव ना वीडियो में कि मोर संगवारी मन आही त मिलवाहूँ। ए हेमा, ए हेमा। देख ना यार, त ये कोन हे कही तोला, ले तो इसने में। देख ना रे, हैप्पी बर्थडे बोल भाभी जल्दी। हाँ, जन्मदिन के गाड़ा गाड़ा बधाई हमर यूट्यूबर भाभी ला। Thank you, thank you. चलो, इधर सब कोई नाश्ता पानी खा। चल, जय जोहार बोल ना दीदी, बोल ना, अच्छा बोलथस, बोल ना, बोल ना, बोल ना, बोल ना दीदी। नहीं, नहीं। चाय मा, चाय भाभी, चाय। हाँ, ए दे मन घर जा, बाय बाय। राधे राधे, बाय बाय, happy birthday. घर जा, संगवारी हो, मोर बर्थडे का। राधे राधे बोल। चलो। हाँ, संगवारी हो, बेचारा मन नाश्ता पानी बनावत रहिस ना, ते मन लास्ट म खावत हवय। कैसे? ए बेचारा मन, इही मन करे रहिस, एला इही मन सजाए रहिस संगवारी हो, एकदम मस्त दिखत हे। त ओदे हेमंत भाई सजाए खात हे। त thank you भाई, है ना? सुबह कम केक होगे? एला अउ दे दे जी, कम केक होगे का? ए दे, यहाँ नाश्ता पानी बनत रहिस हमर मन के संगवारी हो। अभी फिलहाल सब समेटा गे हेवे। अभी ये देखात हे बेचारा मन हा। मन चल दिस, चल दिस भाई। चलो, बर्थडे एंड हो गई।